बेरोजगार लइका मेला घूमे खाली ए खातिर चल जालन के भीतर के मरम केहू ना जाने। जवन बा उ त बढ़ले बा, केहू जान के हीन मत माने। माता रानी के गोड़ लगला के बाद ओकर कोनो चीज की ओर ताके के मन ना करे। होटल रेस्टोरेंट के आगे से बढ़ जाला के भीड़ में कहाँ जाई। जौन हजार के भीड़ में रैली में दौड़ जात रहे, उ तनी मुनी भीड़ से पैसा बिना कतरा जाता। ओकरा पता बा अपना बगली के कमजोरी और महंगाई के बरियारी। यहाँ चुचुर मुचुर खा के का फायदा, डेरा पे जाके दाल भात चोखा बनावल जाई। माई चाहिए ना तो लइकन पे कृपा होई। अगला साल मेला में कुछ महंगा ना लगी। जिंदगी के परीक्षा यही बेर ले बा। अगला साल सामान कौन चीज है, पूरा दुकान भी सस्ता लगी।